तो संगवारी हो, ओती बाड़ी तरफ काम चलत हे, तो मैं तुमन ला दिखात हवं। घर के मन हंसथे, मैं वीडियो बनात हवं तो दिखात हवं मैं बैक कैमरा से। आज शाम के अतना काम होइस हे, देखो, ये दे संगवारी हो, सीमेंट वाला पूरा पाइप में सीमेंट, अउ एती पूरा लंबा पाइप लग गे। ये दे पूरा लंबा पाइप लग गे संगवारी हो, देखो बहुत सुंदर दिखत हे। आज शाम तक अतना ही काम हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, मैं एक बार दिखाए रहे हूँ कि हमन के बाहर में मिट्टी पटाथे करके, त ओकर काम आज से शुरू होथे संगवारी हो। त लगभग 15-20 दिन बाद आज काम शुरू होथे, त मैं आज बनात हूँ ब्लॉग। और अभी बाहर तरफ नहीं बनाथे संगवारी हो, अभी बाड़ी तरफ शुरू बनाथे, त मैं आप मन ला दिखात हूँ कि काम स्टार्ट होथे तेला। पूरा एकदम अस्त व्यस्त पड़े हे संगवारी हो, हमन के बाड़ी तरफ ह एकदम खराब दिखत हे। अउ बन पाही त मैं दिखाहूँ, मतलब कतना सुंदर लगही तेला, पथरा लगही संगवारी हो। त बने रहो संगवारी हो ब्लॉग में, अउ मैं दिखात हूँ मतलब बैक कैमरे से। तो देखो संगवारी हो, आज बाड़ी तरफ के काम शुरू होवत हे, अउ देखो कैसे एकदम अस्त व्यस्त पड़े हे, अउ मिस्त्री मन आगे हे संगवारी हो, आज से काम शुरू करत हे। त अभी नापत हे, यहाँ पे पाइप लगही संगवारी हो, पाइप लग पाही त मैं दिखाहूँ देखिए आगे की वीडियो में। त वीडियो ला शुरू से लेके लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। और देखो काम शुरू होत हे। और यहाँ पर जो हमन के बोर हे पानी वाला, तेकर ला थोड़ा मतलब खुदाई करके काट के निकालही पाइप ला, फिर ओकर बाद अच्छे से फिट करही, ताकि मतलब जब यहाँ पर ला समतल करही तब अच्छे से बनही संगवारी हो। त सब काम शुरू होही। यहाँ पे हमन के सीमेंट आगे हे, देखो संगवारी हो, सीमेंट आगे और पाइप भी आगे हे, मैं दिखात हूँ आप मन ला आगे। देखो एदी पाइप भी आगे संगवारी हो, बाड़ी तरफ यूज होही एमन सब अभी। और आज अतने ही काम होही संगवारी हो, त बने रहो ब्लॉग ला। देखो यहाँ पे खनत हे पाइप डाले बर। और देखो संगवारी हो, गेंदा फ्लावर कतका सुंदर खिले हावे, मस्त दिखत हे एकदम। और अभी कुछ ऐसे दिखत हे संगवारी हो हमन के बाड़ी तरफ ह, और जब बनही तब मस्त दिखही एकदम। और कुछ दिन लग जाही संगवारी हो हमन के बाड़ी तरफ ला बनने में, आज तो स्टार्ट होइस हावे। और जब एती बनही तो संगवारी हो मस्त चूल्हा भी बनाबो। तो संगवारी हो, ओती बाड़ी तरफ काम चलत हे, तो मैं तुमन ला दिखात हवं। घर के मन हंसथे, मैं वीडियो बनात हवं तो दिखात हवं मैं बैक कैमरा से। दिखे धन नहीं देवत हे। वीडियो बनात हन गा, ब्लॉग बनात हन गा, डालत हन यूट्यूब में। ये दे, मोर दादी ये दे हा। ए, वीडियो बनात हूँ, कोई नहीं बतात हूँ। काम चलत हे अभी। थे आज ये वाला काम ह। निखिल ला बुला ले उनका। तो ओतके छुच्चा में तो बन जातिस का हो? ना, हाँ, तो पही पूरा फर्री रही, एक ठो फर्री मढ़ाए रहिबे ओकरा पथरा ला। निखिल ला बुलावा। हाय, दई जात हन रांधे हन। का साग रांधबे हो? मटर ल मिसे हन। अउ आलू डार के रांध डारी हन। आलू आलू अउ मटर, हाँ, मिठाथे तो। अउ उबाल के डारी हन आलू। धनिया लेगबे त लेग जा। है? धनिया वाला लेगबे त लेग जा। दे दे, दे दे। जान टोल लेता। ओ दे धनिया हमन के। ओ दे, दे हे, दे हे। संगवारी हो, एदे ओ दिन हमन टमाटर जगाए रहेन, तेला पानी देत हूँ। मग्गा लेके आए नहीं, वैसे बाल्टी में डालत हूँ। ये दे टमाटर। मेथी, धनिया। चाय बनात हूँ मैं संगवारी हो, बनत हे मोर चाय हर। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, एदे मैं चाय लेके एदे बाहर में आ गे हूँ। अउ एती के अभी काम ह शुरू नहीं होए हे संगवारी हो, जब बाड़ी तरफ के काम शुरू होही, खतम होही बाड़ी तरफ के काम ह, तब एती के काम ह शुरू होही संगवारी हो। देखो पूरा एदे अभी फैले हे, अभी एती काम शुरू नहीं होए, बाड़ी तरफ के पहली होए हे। मोर चिपक जाथे नी। सूख जाथे वो तुरंत। इतना काम हो गे हे। तुमन हंसता हो, मारिया ना। तो पानी ह गरम हो गई, का तो। मोर तो है। संगवारी हो, काम करके मिस्त्री मन चल दे हावे। अउ ये देखो, आज अतना काम होइस हे संगवारी हो, वहाँ से यहाँ ये वाला मन फिट होइस हे, ऐसे करके बोर हर, और ये फिट होइस हे संगवारी हो, और ये पूरा बनिस हे, और ये वाला पाइप हर लगिस हे, और ये वाला पाइप हर लगिस संगवारी हो, पूरा एती दिखात हों मैं आप मन ला। और ये दे संगवारी हो, यहाँ पे पानी ये गिरे के जो हे बना हे, वो यही पास हरे। यहाँ पे पानी गिरही और ओती जही संगवारी हो। मिस्त्री मन अब शाम के आही संगवारी हो, तो शाम के का का काम करही तेला मैं आगे के वीडियो में दिखाहाँ आप मन ला। तो व्लॉग पूरा लास्ट तक जरूर देखिए। यहाँ पे देखो नल लग गे हे संगवारी हो, और ये वाला नल से बोर से पानी आही, बोर से कनेक्टेड है संगवारी हो। और यहाँ पर ला अच्छा से बनही, और फिर शाम के जो काम होही तेला मैं दिखाहाँ आप मन ला। और देखो संगवारी हो, जो जो काम अभी होही तेला मैं दिखात हूँ सुबह, एकर बाद शाम के काम होही। आज शाम के अतना काम होइस हे, देखो ये दे संगवारी हो, सीमेंट वाला पूरा पाइप में सीमेंट, और एती पूरा लंबा पाइप लग गे। ये दे पूरा लंबा पाइप लग गे संगवारी हो, देखो बहुत सुंदर दिखत हे। आज शाम तक अतना ही काम होइस हे पूरा। त देखो संगवारी हो, पूरा सीमेंट वाला आज काम होगे, पाइप लगे वाला काम कंप्लीट होगे। अब कल का काम शुरू होही तेला मैं कल दिखाहाँ संगवारी हो। त वीडियो पसंद आही त लाइक जरूर करिहा, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। आज शाम के तो सीमेंट वाला काम होगे संगवारी हो, जितना भी पाइप बिछे रहिस हे मोटा वाला पाइप, वो सब ला पूरा सीमेंट में तोपिस हे संगवारी हो। यहाँ पे किचन के पानी गिरे के और बाथरूम के पानी गिरने के लिए यहाँ पे बने हे ये वाला हर। और ये छाबिस हे संगवारी हो, ये पता भी नहीं चले बाद में कि यहाँ पे ऐसे बने करके। और छत से भी पानी गिरने के लिए यहाँ पे पाइप लगे संगवारी हो। तो आज के वीडियो में इतना ही, कल वीडियो में का का होही तेला मैं कल दिखाहाँ।